ख़बर शामिल कंदासीं आवाज़ सिंध न्यूज़ चैनल मौजूद। ज़िला रिपोर्टर जाम शोरो मोहम्मद सफ़र एम सेवानी, डिप्टी डायरेक्टर इंफॉर्मेशन मोहम्मद साबिर काका पारां हज़रत लाल शहबाज कलंदर रह जी 373 उर्स मुबारक जे 3 ॾींहनि वारी तकरीब जी कवरेज लाइ सेमण शरीफ़ जे पब्लिक लाइब्रेरी में क़ाइमु कयल इंफॉर्मेशन ऑफिस जाम शोरो जी मीडिया सेल जो दौरो कयो वियो। उन मौक़े ते डिप्टी डायरेक्टर मोहम्मद साबिर काका चयो त इतलात खाते पारां हर साल ज़िले इंतज़ामिया जी सहकार सां सरकारी तकरीबनि जी कवरेज लाइ मीडिया सेल क़ाइमु कई वेंदी आहे, जंहिं वसीले लाॻापियल साफ़ियुनि जे सहकार सां सरकारुनि जे मुस्बत तशहीर के यकीनी बनाइण जे लाइ भरपूर कोशिशूं कयूं वेंदियूं आहिनि, जेके हिकु सुठो अमल आहे। हिन चयो त सेवण ऐं भान सईदाबाद समेत समूरे ज़िले जाम शोरे जे साफ़ी भाइरनि जो तावन हमेशह खां मिसाली रहियो आहे, जंहिं लाइ इतलात खाते जे हिकु ज़िम्मेदार अमलदार जी हैसियत सां संदन शुक्रगुज़ार आहियां। ऐं उन मौक़े ते हिन मीडिया सेल जी टीम में शामिल सिंध जे नाले वारे स्ट्रेस डिज़ाइनर, कैमरामैन ऐं एडिटर खे संदसि 30 सालनि खां वधीक ख़िदमतनि जे एतिराफ़ में खेसि लाइफ टाइम अचीवमेंट तारीफ़ी सर्टिफिकेट सां नवाज़े संदसि हौसला अफ़ज़ाई कई।